राष्ट्री भूषण जी, मैं वाकई तुसें मेरी तरफा बहुत बहुत बधाई। और मैं वाल्मीकि समाज की और सारे समाज की अज्ज मुबारकबाद पेश करना। महर्षि वाल्मीकि इक आदि कवि थे और उ'नें रामायण जेह्ड़ी थी, ओह् संस्कृत च श्लोक दे माध्यम लिखियै दित्ती। और रामायण इक ऐसा ग्रंथ ऐ जेह्ड़ा ना केवल हिंदू समाज लेई, लेकिन बाकी सारें दे लेई इक पारिवारिक व्यवस्था दा, नियमावली दा इक आधार ऐ। और वाल्मीकि जी दा जीवन जेह्ड़ा था, ओह्दी इक सब तो बड्डी मजबूती एह् थी जो असें इक बड़ी बड्डी सिक्ख दिंदा कि जिसलै आदमी पैदा होंदा ऐ, ओह् अच्छा जां बुरा नहीं होंदा, ओह्दे जेह्ड़े कर्म हैन, ओह् उसी अच्छा जां बुरा करदा। मैं समझना कि वाल्मीकि समाज दे लेई नहीं, वाल्मीकि जी पूरे भारतवर्ष लेई इक माननीय हैन और पूरा भारतवर्ष जेह्ड़ा ऐ, अज्ज वाल्मीकि जयंती जेह्ड़ा बड़े जोरो खरोश कन्नै मना दा ऐ। जिसलै मिगी सोमनाथ ने टैलीफोन कीता, इं'दा टैलीफोन आए दा ऐ, मैं दिल्ली था, मैं कल पर भी औना जरूरी ऐ। अज्ज साढ़े लेई एह् जरूरी ऐ कि हर वर्ग दे लोक, हर समाज दे लोक, हर मजहब दे लोक कट्ठे होन और हर वर्ग, हर समाज दे हिस्से दे, हर इलाके दे, हर मजहब दे लोकें गी उं'दा हक मिले और उ'नेंगी बराबरी दा दर्जा मिले। मेरे पार्टी बदलने दे कन्नै केई खदशात लोकें दे दिमाग च, लेकिन मेरा किरदार, मेरा अपना जेह्ड़ा रोल ऐ, ओह् नेईं बदलेगा। आपूं सारे सिद्धे होई जाणगे, समझी जाणगे, देवेंद्र राणा देवेंद्र राणा ही ऐ, और जो देवेंद्र राणा है, वो देवेंद्र राणा था। मजहब दे लोकें गी इंसाफ दिलाना, जम्मू कश्मीर गी इकट्ठा रखना, जम्मू कश्मीर गी मजबूत करना जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ा फर्ज ऐ। अस उस फर्ज दे कायम आं और कायम थे और कायम रहांगे और एह् करियै तुसेंगी दस्सांगे कि इक मजबूत जम्मू कश्मीर बनेगा। मजबूत जम्मू कश्मीर बनेगा ते मजबूत राष्ट्र बनेगा, मजबूत राष्ट्र बनेगा, अस ते तुस सारे मजबूत होंगे। मैं अज्ज वाल्मीकि जी दे दिन दे उप्पर थुआढ़े अग्गें इ'यै, सारें अग्गें विनती करना, क्योंकि हून ते थुआढ़े कोल अपना हक बी I गेआ। और एह् बी बड़ी मुबारक दी गल्ल ऐ, क्योंकि अज्ज तुस इन्ने सालें तो इत्थै होने दे बावजूद, तुस इत्थै दे रौह्ने बसनीक होने दे बावजूद, साढ़ा हिस्सा होने दे बावजूद, कानूनी तौर उप्पर साढ़ा हिस्सा नेईं थे, लेकिन हून तुस साढ़ा हिस्सा बी ओ। इस समाज दी तरक्की च, इस समाज दी फलाह बहबूद च और बेहतरी च तुसें इक रोल अदा कीते दा ऐ, हमेशा कीता ऐ, अग्गें बी करो। मैं पैह्ले बी थुआढ़े चरणें दी धूल था, अग्गें बी थुआढ़े चरणें दी धूल रवांगा और थुआढ़े कन्नै मिलियै, सारे सांझा करियै, अस थुआढ़ी तरक्की जि'यां पैह्ले करा दे हे, उ'आं करांगे और थुआढ़ी फलाह बहबूद और बेहतरी दे लेई हमेशा लग्गे रहांगे। बहुत बहुत शुक्रिया। लवा लो जी, वीज़ा फैक्ट्री आई।